बहुत हमरा डर लगता घरे का कोई का ना काहे ना अपने लो जानतड़ू हमारा से भैया हमारा इतना हमारा प्यार कर हमारा कोनो बातें ना टाला ना बाबूजी के तो मत कर अब भौजी के तो बातें मत कर जो भाग भाग एकरा घर से बाहर निकाल और दूर कोई ले भी अभी निकलबे कि ना तू राईमन से निकल निकल घर से हमने के निकल जरूरत नहीं के तोरा दिशा हमने के ना निकल का होता है काम धाम होई कि ना कोनो खाना वाला बनी कह तुम दीदी करत नहीं कैसे बोला कि करत नहीं अभी सब काम करई के पड़ल बा हई सब बिखरल बा नलका पे बर्तन धोइल बा ना कपड़ा धोइल बा कब होई सब काम सुनत हो सरे का करत हो सन घर देखी तो कुछ काम धाम ना करी है का एक तो दहेज पैसा कौड़ी कुछ ना निकल का कुछ ना घर के क्या नहीं जरूर सब है छोट भाई के खा गुले दहेज कुछ ना नौटंकी कइले भी घर में मार के छोटा लसर के भेज घर से बाहरी हम का कही घर से बाहरी तर पाले बनी नु का हाला बुला कोला देखा बाबूजी कोनो काम धाम नहीं खे एकरा जी मां काम कुछ नहीं के करती लईकी जो भाग एकरा घर से बाहर निकाल और सिंदूर कोइले भी अभी सिंदूर कोइले भी दूर रही जी एकरा पे हम कर हुआ हैं हम काहे के एकरा पे हम पागल बोल रहे हैं एकरा घर से बाहर निकाल निकालना तो ऐसे ना छुआ तनी लोग अरे इहो के उनका घर का लड़की है बात चुप रही रहो बाबूजी अरे एकरा के निकालना जरूरी बा घर से और ठीक बा निकालल जाई अच्छा नो मगर एक है लिए करा के मीटर तो सामने जाने नोचा चौथा तो के करा के घर से भगाओ जेगो तो कुछ लेके ना आइला हमनी के देवर के भी खा गोली हैं जैसे आइलो वैसे ही चल चल तोरा के निकाली जाई घर से तो रही जब घर से गुजारा नहीं चल चल चले हमनी के घर में तोरा जैसा आदमी के गुजारा तोरा जैसा कल मुई के हमनी के घर में जरूरत नहीं निकल हमार भाई ना रहल तो घरे का करबे हमार भाई ना रहल जरूरत नहीं हमनी के घरे का जैसा कल मुई के हां चल हमार भाई ना रहल निकल घर से बाहर निकलबे कि ना तू राईमन से निकल घर से हमनी के निकल जरूरत नहीं के तोरा दिशा हमनी के ना निकल तू हमनी के घर से हमनी के घरे जरूरत नहीं के तोरा दिशा हैं आवत हमनी के सब कुछ दिखा दे ना बाबूजी अब एकरा के निकाल के मानम मत बोली रहुआ हम निकाल के मानम और रहुआ चुप रही ई अभी तक तू सिंदूर बिंदी लगा के घूमत ऐसे तोरा तू के करा के लगा के घूमत इस रे हैं देवर हमनी के चल गुलाना तना तू आइलिस त खा गुलिस सब कुछ तो तू कह के धा दिलिस तब कोना खाती घूमत तू लगा के हैं हमारा भाई के खा गोली नस्कारता कतने घर में रहती है चल का कही जा तोरा के हमनी के कहां कोना खुशी खाती रखी जा बताओ कौन हमनी के एथी बा तोरा से कौन सुख बा हमनी के उहा के भी भाई उहा के गइल में की कहीं ओई हम उहा के बानी हैं हम के सब देख सब कुछ देख लेंगे तो कैसे कैसे तू बानी हैं लड़किया का खेत होता करे चुप रही रहो बाबूजी रहो मत बोली ज्यादा जठेर क्या बोलो भाई हम ना बोलो ठीक है तब चल तू हमनी के घर में से निकल चल हमनी के घर से ना ना हमनी के चल निकल चल हमनी के जरूरत नहीं कल मुही के रखला के का जाने कैसा नहीं हमनी के घर में कल अभी ना गेल हां निकल घर से रउआ बिना एक पल भी मन नहीं के लागत हमरा साथे सब कोई अन्याय करता दीदी जी घर से निकाल देनी भैया जी भी घर से निकाल देनी रउआ कहाँ बानी रउआ हमरा कैसे काहे तोड़ पावत नहीं काहे नहीं गिरउआ आवत काहे रउआ हमरा के छोड़ के चल गेल बानी काहे अब जिए के मन नहीं कर हमरा पता है कि रउआ आइम जरूर आए रउआ ऐसे करो तनी बताई वो दिन कितना अच्छा रहे कि जो हमने के कितना खुश रहत रही जा बहुत हमरा डर लगता घरे का कोई का ना समझ में नहीं थे अरे तू पागल हो जान तो हम से कितना प्यार कइला तारा बिना हमार जिंदगी कोनो कल्पना नहीं के कइल जा सकत आ काहे ना अपने लो जान तड़ू हमारा से भैया हमारा इतना हमारा प्यार कर हमारा कोनो बातें ना टाला ना बाबूजी के तो मत कर आ भौजी के तो बातें मत कर आ तारा खूब तारों से प्यार करे लोग जानते बड़ो कि हमारे पसंद
भैया के पसंद बाबूजी के पसंद ऐसा देने के बाद नहीं क्या अगर कुछ करबो करे लोग तब तहारा खातिर ई घर का ई हम अगर दुनिया भी छोड़े के होई ना तो हम तारा खातिर छोड़े के तैयार बनी। ऐसे मत बोली। अरे पगल तू कहाँ जब कितना हम तोरा से प्यार करी चलो ऐसा कोनो बात नहीं ज़्यादा सोचे के नहीं है ठीक ना। आज पहले देखो हमारे घर के अपना प्यार करे वाला सब बा ना कि मत कर तो प्यार पा के एकदम गदगदा जी। हाँ बच्चा के तो शादी ठीक कर देली चलो 9 लाख में एगो गाड़ी तो अब जौन बा कौन गाड़ी है बुलेट कहला हड़ा नो। अबे बबुआ अब हम बेचारा कला होता कि जौन गाड़ी कब तो हम किना दे हम कोनो गाड़ी के नाम जानता नहीं मगर ये बेचारा तैयार बना सा तो ठीक है बा छोटका आवते बा धूमधाम से छुट्टी पे एबरा कहला से फोन कइले रखे आइम भैया धूमधाम से कोई गई शादी जब से अरे बबुआ हो गए से छोटे के तना हरे मते लड़ाई आ गई ठीक है हो इके है बबुआ ये हम शादी कर या शादी कर लेनी तो पाही लगा देलन आई के हजी भौजी हमार अब पत्नी है। पूछा तारू कि आई हो दाई तो सब गुर मारू हो देनी रहुआ सब चीज है आतना हमने के शौक रहे कि हई करी जब बियाह में रहू तार रहे इज्जत में पानी फेर देलस अब पूछा जान कि ई कौन कर्म कर देलन का हो गइल बाबूजी का कौन खराब करम कर देली प्यार कर लेबे तो कोनो गुनाह कर लेबे नी। तो ते हमारा ले कॉले पूछल ले हां बाबूजी ऐसा हालात ऐसा मोड़ आइल कि हमरा के पूछे के टाइम भी ना मिलल ओकरा खातिर बाबूजी हम क्षमा मांगत बाबूजी इनका घर वाला इनका शादी जबरदस्ती कहीं और करत रह लोग हमनी के बहुत एक दूसरे से प्यार करते हैं के चलते शादी भाग करे भाग भाग घर से निकल के भाग रहुआ एक बार कहे के चाहत रहे ना हमनी से ऐसी कह के लिया हमारे गया घर एकदम बेदीन को दले हम सोचा तनी हमरा तो पूरा एकदम दिमागे खत्म हो को गइल। दले इनकर इज्जत हमारी इज्जत तनिको ख्याल ना कइला रे बाबूजी माफ कर दो बाबूजी हम बहुत प्यार अब कइला हमारा एकरा माफ बाबूजी हमारा से ना होई ए जले रात और बाबूजी हमारा से ना होई तो हमरा से प्यार ना करल बाबूजी ऐसे प्यार काहे तो करत करी। भैया के समझावा ना बाबूजी के प्यार ना तो ना ना हम हम तो ये समझाई में थी, ये तो लगा ये तो चीज़ निकाल के निकाली फेटावे बस प्यार दा भुला जाई बाबूजी के घर हमारा कोला ले हां तो हम बियाह कर देनी हम इधर ठीक ठाक कर देनी बउआ के बेचारा जनबा तो बाबूजी गोल साइड पर कर देनी असर चले लाई मोटर बाबूजी आपस कर दो सब हम इनके सब इनकरा बिना हम ना जी पाई बाबूजी आप देखो तू हमें बीच में अपना बोला सब का कोई इज्जत के का कोइले तोरा इसको बुझाता रे हाय भैया अब जवान भी तोरा इज्जत के तनी मुनिए थी रही अब हमारा कुछ बाप के पगड़ी ले गुले भाई के इज्जत जितना गांव घर में सब ले गुले भैया तोर नौकरी लगल है ये करे खातिर कि अपना मर्जी से बियाह करे खातिर भैया हम गलती तो कैले बानी लेकिन भैया माफ कर दो भैया भैया अपना लो भैया अब हम ना ढेर एथी करता भाई ना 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 ले जो ले जो तूने भाई के सारा लोग समझा बोलता अब हमारा नहीं बोले के बीच में भाभी समझाओ ना हम ना बाबूजी के समझाई जी रहुआ सब जौन करी जतौन करी जा हम जातनी घरे हां समझाई ते एकरा के दू चप्पल मारम ना रहुआ अपन देखी जे जौन करे के बताओ तो मैंने ना अपने बोलो बोलो कि हमनी के नहीं जात लो तोरा आधा हिस्सा बा जो घर बांट ले अपन रहू एथी क के जो हम लेकिन समझावत रह ना हम चला नहीं तोरा जो हम तोरा हम बहुत ए जी आपका भी जी बताई रहुआ कैसे कैसे रहुआ सब लोग करत हुए रहुआ साथे तू टेंशन मत लो सब ठीक हो जी अभी सब गुस्सा में बा सब धीरे धीरे सब तरह से प्यार कर लगे हमारे से प्यार कर लगे जानते बड़ तनी हमहु गलती हमरा पहले के लागत कि सब कोई अपना ही हमनी के अरे ना अपनाई तो मत अपनाओ हमरा ओकर परवाह नहीं के हम बस तरह से प्यार कइला तो ई हम अपने जानते हम बस तरह से प्यार कइला तारा खातिर हम घर द्वार सब कुछ छोड़ दे तू टेंशन मत लो रहुए कहत रही कि हम फैमिली होइसन भवन होइसन भैया हमर होइसन बाबूजी हमर होइसन ई सब अरे पगली तो तनी में सब गुस्साइल बा सब शांत हो जाई देखो अब हमरो दिमाग टेंशन में मार डाला छोड़ा था भाई खुशी के एथु में इतना एथु मत कर बुझाइल तू तो जानते हो कि हम तहरा बिना ना जी पाई तहरा खातिर हम दुनिया जहान से लड़ जीबी घर का चीज बा बस हम मुस्कुरा दा ठीक बा ना आप अपन नया जिंदगी के शुरुआत कर जाओ अब भैया भौजी के मना ले ओकर तू टेंशन मत लो ठीक ना ठीक बा जा फ्रेश हो जा